लावा भुजो हो जीजा लावा भुजो हो, अपना बहिनी के खपड़ी में लावा भुजो हो, अपना बहिनी के खपड़ी में लावा भुजो हो। हाथ चुप रहन जी, तोनी सब अन्नस बरेले हा। काहे ला गुस्सा रहलो मेहमान? चुपचाप लावा भुजो, साली ही तो मजाक नहीं करबै सर। हट बहन चोरी मजाक करे के बेरा, धुआं से तो अकबक लग रहले हमरा। अजी मेहमान 2 मिनट में तोरा धुआं लगे लगलो, चुपचाप जल्दी से करो। अजी काहे ला गुस्सायल हो मेहमान? जल्दी जल्दी करो ने, बरियतिया जाए ला समय हो गेल है। अजी करिए न रहलिए जी, पहले हमरा की देवा नहीं देवा पहले बता दा, खाली लवे भुंजवावे लगे उताबी लेकिन कुल। आजी जीजा पहले कामा करो ने जी, पहले ही मजदूरी खोजे लगलो। लावा भूजो हो जीजा जी ने करो देरिया, लावा भूजो हो जीजा जी ने करो देरिया, जीजा होले बरिया तो साजे के बेरिया, जीजा होले बरिया तो साजे के बेरिया। सास ससुर साली के कहबो नहीं हम सुनाबो, सास ससुर साली के कहबो नहीं हम सुनाबो, सिकरी सोना के देबो तब लावा भुजाबो, सिकरी सोना के देबो तब लावा भुजाबो। ए मेहमान, ए मेहमान जल्दी करहोन जी, जे लेबो सब देबै, लेकिन अभी तनी देर हरलो हा, जल्दी से करो सुनहन काहे लैसे खैले हा। हाँ भुजो जल्दी। भैया हमर सेठ है रुपैया आज गिनते, भैया हमर सेठ है रुपैया आज गिनते, लावा बेच के जीजा जी बहिन के चोली कीनते, लावा बेच के जीजा जी बहिन के चोली कीनते। तोहरे चोली कीन देबो। हट, हमर चोली काहे कीनबा, अपन बहिनिए के कीन दिहा। कितना बड़ से हो तोर भैया के देख लेबो हे, कितना बड़ से हो तोर भैया के देख लेबो हे, लावा बेच के तोहरे बहिन के चोली देबो हे, लावा बेच के तोहरे साली नया चोली देबो हे। ए जल्दी करो न बउआ, बरियाता जाए के बेर हो गेले हो। अजी जीजा शर्म नहीं आ रहा हो? देखो तो पंडित जी भी अकबका रहल हखुन। आजी पंडित जी अकबका रखुन तोहरा लगी, साथे चल जाओ शांत हो जीत। ए ढेर बोल बाल बाल। 100-200 रुपैया खातिर हाला जीजा कोइले है, 100-200 रुपैया खातिर हाला जीजा कोइले है, लागे भीख मंगवा है के हाथ पोसो रोइले है, लागे भीख मंगवा है के हाथ पोसो रोइले है। हमरा के साली हल्का में लेल हो बतिया बुझा हई हे, हमरा के साली हल्का में लेल हो बतिया बुझा हई हे, 100-200 के गुटका डारे बड़े हमर खा हकई हे, 100-200 के गुटका रंजितवे रोज खा हकई हे। हाँ तब कहला हल्ला कैले हा, जल्दी करा। आओ बाले यो गरम हो बाले। हाँ डॉक्टर साहेब आवन घरे में तब आबो, आवन अंदर आवन, ओजा तू अरिया पर की खड़ा, आबो अंदर। आओ काने हो मरीज बा बलाबै ने। दूर डॉक्टर साहेब तू खिसबा के हाल कैला, नजर में छोरा और गांव भर ढिंढोरा, ऐकी जी है नहीं मरीज बा। मरीजवा हमरा कोची होले जी? कोई कौची होले, दुनिया के सबसे बड़ा रोग तो तोरे होगे। आगे मैया हमरा की होले, ऐसे काहे बोलो जी? आओ बाले इनका की होले हो? दूर डॉक्टर साहेब हम समझ गए, तू झोलवा टांग के खाली ठकले चलो ही की इधर उधर। रांची रिटायर है, दिन भर बक्कर बक्कर बोलते रहो है, एकरा मुँह बंद करे वाला दवाई दे देतनी। अहो तू कौची बोलो हाँ, हमरा समझ में नहीं आबो, मुंह बंद करे वाला कोई दवाई आबो है? ए डॉक्टर साहेब ई पगलवा पगला गेले है, एकरे देहुम दवाई। दखी दखनी डॉक्टर साहेब कहलियो ने पगलवा दमिया जरा तब ने दोसरे के पागल कहतो। अहो डॉक्टर साहेब हमर बेटवा सही कहो है, तनी एकरा मुंह बंद करेला दवाइया दे दे। कभी हमरा से लड़ो है, कभी ओकरा से लड़ो है। आओ तो आओ, पूरा गाँवे गोतीवा से लड़ो है। देखो डॉक्टर साहेब, ई मैया और बेटवा दोनों पागल है। सुनो, दिन भर बैठल बैठल खा चलबो हो चलती, मैया बेटवा के खाली हमरे देखो हो गलती। अच्छा तो हमार मैया से लड़ो ही काहे? हट! आज दिन भर बैठल बैठल खा चलबो हो चलती, मैया बेटवा के खाली हमरे देखो हो गलती। अहो तू चुपचाप रामा के दियो एक दू लाठी। हाँ रे बेटा, ले लठिया दही एक दो लाठी। देखो देखलो डॉक्टर साहेब, मैया और बेटवा दोनों मिल के मारहे के फेरा में रहो है दिन रात। नहीं नहीं नहीं, मार पीट नहीं होना चाहिए जी। अहो डॉक्टर साहेब, तब तू तब कोनो उपाय नहीं ना कर रानी। अहो सुन, एक दिन के रहता हूँ मैं हरदम बाकर बाकर करो है पागल हमर लुगाई है। तो ही पागल हो। हम बंद करे के डॉक्टर साहेब बोलो की दवाई है। दे दही बेटा। तुम हम बंद करे के डॉक्टर साहेब बोलो की दवाई है। अहो ऐसे हम कौन दवाई दे दिए हो? तो कहो ही तो हम चेक कर लियो, अगर मन उन खराब होते तो ओकर दवाई हम दे देबो। अहो डॉक्टर साहेब, इतना की सोचो ही, भैंसिया ला सुईवा निकाली झोलवा से एगो और दे दही। हट, भैंसिया ला सुईवा दमिया कैसे दे दिए? अहो तो तोरा नहीं जाना हो, ई भैंसिया से कम है की बैठल बैठल खा के तो भैंस नियन हो गए। देखो डॉक्टर साहब कितना नतीजा करो है। घरवा छोड़ के चल जाइए ऐसा न हमारा लागो है। बाजनियन पे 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 दिन भर ई बाजो है। अपन कसूर नहीं बताओ हो। हमर की कसूर है गे? करो हखो दिन भर बैठ के ठिठोलिया, टाइम से मिलो हो खनवा निकालो हो बोलिया। कहिया दनी टाइम से खाना गे? हमरा त ऐसा न लागो है कि जादे ई पगलाई है। हे तम हम बंद करे के डॉक्टर साहेब बोलो की दवाई है। तम हम बंद करे के डॉक्टर साहेब बोलो की दवाई है। अहो पहले हमरा बताओ कि तो पागल ही कि ई को अखुन तोरा तो को इनका पागल है के हमरा एहन पता लगलो केरा दियो दवैया। अरे बेटा, ई डॉक्टरवा ना आया, अच्छा हो रे दोसर डॉक्टर बुलाओ। आगे मैया की कहियो कर के बियाहवा लैलियै ओकर ई नतीजा है। बाबा मैया कहल कई बेटिया गाय नियन सीधा है। हइये ही है, एकरा में कहे वाला बात है। आगे अजी हम फंस गेलिए हो तोरा घरे आके, कुछो नहीं होता अब मनवा से चाह के। एकरा से के बोलतै त बड़ी आग लगाई है। तम हम बंद करे के डॉक्टर साहेब बोलो की दवाई है। अहो हमरा ही नहीं हो तम दवा। हम बंद करे के डॉक्टर साहेब बोलो की दवाई है। हमरा लगो होने कि हम ही पगला ये जो तोर घर आइलियो आ गोल पर आइयो हमरा जाइल दे। जो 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 तोरा किया वो देख लियो, खाली झोलवा लेके घूमल चलो है। केले के आबो है तिलकवा के चौका बिराजो है हे, के रे चढ़ावो है तिलक के करा माथे मौरी साजो है हे, के रे चढ़ावो है तिलक के करा माथे मौरी साजो है हे। आगे अंजलि आगे की गे की कहो ही? एकरा नीमन गीत गा के की सुना रहनी है? देखी तो एको सामान सही दिलकै हा, जे दिलकै ये सब डुप्लीकेटवे है, जे भी दिलकै ये सब डुप्लीकेटवे है। काहे हमरा जीजा के बहिन काहे खिसियाल है, का बात है? खिसियाल नहीं रहेंगे। देखिए तो एको सामान आप ओरिजिनल लेके आए हैं, सब तो डुप्लीकेट में है, हैं? अच्छा हमरा लगो है तू ज्यादा चिन्हो, तोरा चिन्हल भी आबो को जी। देखो तो सब ओरिजिनल है, देखो तो रायमंड के शर्ट पहनल खुनल भाई भाई तक पूछला। हे जी ज्यादा मत बोलिए, सुनिए। टीवी फ्रिज गोदरेज नहीं लैलो सिकड़िया जी। टीवी फ्रिज गोदरेज नहीं लैलो सिकड़िया जी। तिलक चढ़ावे आइल हो भैया के साला भिखरिया जी। तिलक चढ़ावे आइल हो भैया के साला भिखरिया जी। 10 लाख नगद दलियो साथे में फोर व्हीलर गाड़िया जी। 10 लाख नगद दलियो साथे में फोर व्हीलर गाड़िया जी। तब काहे कहो हो जीजा के बहिन भिखारिया जी। तब काहे कहो हो जीजा के बहिन भिखारिया जी। स्टील के लोटा लैलो चम्मच गिलास और थरिया जी। स्टील के लोटा लैलो चम्मच गिलास और थरिया जी। आबे में तनिको ल जइबो ने कैलो दुवरिया जी। आबे में तनिको ल जइबो ने कैलो दुवरिया जी। फुलही के लोटा है चम्मच गिलास है पितरिया जी। फुलही के लोटा है चम्मच गिलास है पितरिया जी। इहे उम्र में कमजोर कैसे भेलो नजरिया जी। इहे उम्र में कमजोर कैसे भेलो नजरिया जी। पुलिस डर के शर्ट लैलो पैंट लैलो तोली सस्ता जी। पुलिस डर के शर्ट लैलो पैंट लैलो तोली सस्ता जी। तनी सा पैसा चलते देलो हंसाए पूरा गौआ जी। तनी सा पैसा चलते देलो हंसाए पूरा गौआ जी। चंदन अमित नहीं लैल को सामान सस्तौआ जी। चंदन अमित नहीं लैल को सामान सस्तौआ जी। जाके बजरिया में पता करहो एकर भौआ जी। जाके बजरिया में पता करहो एकर भौआ जी। मार मार मार, चौका है चौका है। ए भाई ए भाई, ए के खड़ा करो तो बाउंड्री पर जो। वाह बॉल है बॉल है बॉल है, यही बॉल है यही बॉल। फिर से फिर से फिर से फिर से। ए गुरुजी, हाँ चलो। हम कह रहो जो घाटिया बड़ी दूर है तो चलो ले जाई ना हाल भाई। ठीके को होई चलो। रघु नंदन हरी। अरे अरे की होलो गुरुजी, की होलो? अरे भाई बॉल बत्ते गल बाबा आगे लग गलो। अरे की होलो गुरुजी बताओ ने। ओ बॉल मार दल कहो बड़ी डेंजर जगह पर। बच्चो गुरुजी की फूट गलो। बहन कोटा तोरा अभियो ये पूछो किसी के नहीं गुरुजी से। रे रे क्रिकेट तो नहीं जावे ने। की नाम हो रे? हमर तो विराट कोहली है चाचा। ए रा बहन के विराट कोहली, जलम के खड़ा वाला विराट कोहली। अरे तोर की नाम हो रे? हमर तो बुमराह है। अरे बहन पूरा इंडिया टीम है। अरे तो गई रे? हम तो मोहम्मद सिराज ही है। ए रा बहन मोहम्मद सिराज, विराट कोहली, बुमराह। बाप का नाम की हो रे? हमार बाप का नाम तो कपिल देव। अच्छा अरे तब तो तोर बाप के नाम सचिन तेंदुलकर होतो और तोर बाप के नाम धोनी। नहीं जी, हमरो बाबूजी के नाम तो कपिल देव है। हाँ जी, हमरे बाबूजी के नाम का फील्डर है। ए गुरुजी, का किया जाए, सब लड़का ऐठ रहा है, सब अपना नाम विराट कोहली, बुमराह और मोहम्मद सिराज बता रहा है। चिलबाओ बहुत उड़न लड़का है, तेगलबा बाबा इसको माफ नहीं करेगा। Don't touch me, no permission. इसका घर चलो चिलवा। ये हमार घर आपको पंडित जी। अच्छा ठीक है, तो मैया के बलाइन हो। प्रणाम पंडित जी, की होलै? हमर बेटवा कुछ गलती कल गई की? अगर गलती कैले हको तो क्षमा मांगो ही हो। गलती कैल को हमरा गुरुजी के चौपट कर देलकै, एकदम की बतैयो, बोले लायक नहीं है को, सुनलो ने। और ओकर बाद नाम पूछो तो कोई को विराट कोहली, कोई मोहम्मद सिराज, तो कोई कोई को धोनी और सचिन। आए बताओ, अगर नहीं विश्वास हो लो तो गुरुजी से पूछो। अरे हाँ जी, बहुत ही उदंड लड़का है। हम तो गुस्सा में इसको शराब भी दे सकते थे, लेकिन बालक समझ करके माफ कर दिए। ए गुरुजी, बुतरुआ कुछ गलत नहीं बोललकै, हमर बात सुनो। इहा कई बिरुई विराट हकई, अरे बुमराह का पढ़े में चपाट हकई। अच्छा यॉर्कर मारे सीखो है। हाँ जी, नंबर 1 बॉलर ई सिराज हकई। और ये के है? लंबा वाला लड़का ई उ राज हकई। सुनी के बतिया दादा गेलै बढ़ी हो, दादा गेलै बढ़ी। आईपीएल के टीम भौजी कैलो खड़ी हो, रघु नंदन हरी। आईपीएल के टीम भौजी कैलो खड़ी हो, रघु नंदन हरी। अरे चिलवा, मेरा दर्द बढ़ रहा है, अब हम शराब दे देंगे। हे पंडित जी, हे पंडित जी, आजी बच्चा समझ के माफ कर दे हो। आजी कितना जगह मंगलिए 11 गो बेटा, लेकिन अभी 7 गो भेलै। हे पंडित जी, शराब नहीं देहो पंडित जी, आशीर्वाद देहो कि हमरो नाम रोशन करे। ए भौजी, तू चिंता काहे करो, हमर गुरुजी के पावर तो भी जानन करो। हमर गुरुजी हाथ उत्सव देखोगे ना गुरुजी, तनी बताओ भौजी के। अरे सब कुछ ठीक है, दान पुण्य नहीं करती है बस। देखलो न भौजी, हमर गुरुजी पकड़ ललखुन ने, दान पुण्य करबो तबे ना अच्छा रहतो जी। लाबो 2151 रुपया तनी निकल करा के। पचमा हो पंडिया, छठा पंत जैसन मारो हो, सतमा तोहर बेटा शिखर धावन जस दहारो हो। तो कैसे जानो पंडित जी? किनकर चला ये तोरा पता हो? 8वां धोनी जैसन मारतै सिख सर हो, 9वां उमेश जैसन ढाहतै कहर हो। आय भौजी, 8वां 9वां बेटवा पर हइये नहीं है को अभी, ओकर बारे में तू कैसे जानो हो? ओकर बारे में तो गुरुए जी जान सकलखिन ने। तगल बाबा, ए बाबा गुरुजी। अरे हाँ चलवा, दर्द ऊपर बढ़ा जा रहा है। Don't touch me, no permission. इसका पूरा हो जाएगा सबमिशन। तेगलबा बाबा कह दिया, दर्द बढ़ रहा है। सुन लो न भौजी, हमर गुरुजी अब जानी है कि इनकर इसी नाम है तेगल बाबा। अब सुनो, चौका छक्का के उला गई तो झड़ी हो, उला गई तो झड़ी। आईपीएल के टीम भौजी कैलो खड़ी हो, रघु नंदन हरी। आईपीएल के टीम भौजी कैलो खड़ी हो, रघु नंदन हरी। करो ही ओ भौजी तोहर सोच के सलाम है, इतना बड़ा रिस्क कैसे ले लो खुले आम है। आजी सब भगवान के देन है, सुन लो तेगलवा बाबा। की रैकेट के हम हकियै दीवानी, हमर टीम देख के डरतै पाकिस्तानी। चंदन अमित के भी सोचे पड़ी हो भौजी, सोचे पड़ी। आईपीएल के टीम भौजी कैलो खड़ी हो, रघु नंदन हरी। आईपीएल के टीम भौजी कैलो खड़ी हो, रघु नंदन हरी। अरे चलवा, जल्दी चलो यहाँ से, मुझे गंगा स्नान भी करना है। अरे बाले, इतना चढ़वा कचड़वा के बिकते रहो है रे, एकदम नाक नहीं धरल जाओ। आओ अमिता, बाले से की पूछो, बाले के मैया तो बिकते रहो है। देख रहा बहिन करता, हमर मैया दिखा नहीं करता, मार मुँह झाड़ देबो, तोरे मैया बिको। अरे एकरा में लड़े काहे रे लगनी रे? तोर मैया बिखिन चाहे एकर मैया चाहे हमर मैया रहो, ये एजा पर हमनिए सपने हो। कोई बिगई गलत है, जकरा बिकते देखो ही बोलही, थोड़ा जाके दूर में बिक दही जिगर कचरा बिगाए, नहीं तो भोरे भोरे गाड़ी वाला आबो गाड़ी वाला के दे दही, गनौरा पर जाके बिक दही। हल्ले देखी अमित दा एने ज्ञान दरनी ओने देखी मसूना नाक बेटबाक एरा बहन देखी। अरे तेरी के, अरे रे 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 तेरा माइक रे, ओरे कच कने बिगलन कचड़वा रे। की होलो जी जाने कहते मैया ने बिगबाए। रुक तेरा माइक, तोरा बताबो तोर मैया के बताबो। अरे अरे बाल रे, अरे झुपला चल तो। अजी भौजी जय, ए भौजी। हाँ जी की होलो, काहे तो नहीं सब हल्ला कर रहल हो? काहे हल्ला कर ले देखो आई जी, ई मोहल्ला साफ कैसे रहते? रोज अपन बेटवा के 2 बाल्टा कचरा दे दे, के बेटा जाके दुआरिये पर बिक दे तो कैसे साफ रहते मोहल्ला? आजी तो हम दोसरा में फेंके जाहिए, हमर जमीन है हम फेंक दिलिए। अजी भौजी एकरा में दोसरा अपन के की करते? तो अपन जमीन में फेंकबो कचड़वा तो हमरा नहीं गमकते, हमर घर जाए तो बतिया समझो काहे ने। आजी जा जा, बड़ा समझावे लायलो हो। हमर घर दुआर है हमर अधिकार है, एलर्जी तोहरा होबो काहे मोर जी हमार है। एकर मतलब कुछ भी करबो आज करबाई। हमर घर दुआर है हमर अधिकार है, एलर्जी तोहरा होबो काहे मोर जी हमार है। हमर मरद के जमीन खतियाना है। एकरा बहिन के भौजी के समझाना दिल्ली पैदल जाना बात बराबर हो। अरे बाली तू ही कुछ बोलहिन बे। अरे हम की बोलिया अमित दा, हमरा पर तो ऐसे चिढ़ियाल रोखिन। ए भौजी सुना, ई जमीनमा तोहरे है, हम कभी कहलियो कि तोहर जमीन माने है, लेकिन तोहर जमीन में है तो एकरा साफ सुथरा रखबो तो आओ अच्छा रहते जी, गांव घर के सुंदरता बनल रहते। ऐसा देखो सरकार के तरफ से पूरा चल रहा है आजकल। आजी की चल रहा है? बाहर कचरा फेंकना माना है, भारत को स्वच्छ बनाना है। कचरा फेंकना माना है, भारत को स्वच्छ बनाना है। अच्छा कचरा फेंकना माना है। आए जी कचड़वा बाहर नहीं फेंकिए तो कहाँ फेंकिए? मतलब तोहरा कहे के मतलब है कि हम घरे में सजा के रखिए। अरे बाप, अरे बाले, अरे झुकना तू कुछ बोल बहन, हम पगला वो भौजी समझते समझते हैं। अजी भौजी अमित दा कहना है कि घर हम नहीं रखो, मतलब कि थोड़ा दूर होने गेनौरा उनौरा पर धर लाओ, नहीं तो भोरे भोरे गाड़ी आबो है देखो कचरा लेवे ला ओकरा दे दो, उन्हें ले जाके किनारे में बिक देते। आजी तो तोहनी के ज्यादा जबूर बुझा हको, ज्यादा तोहनी सबके नाका में गमको हको तो तोहनी सब ले जाके फेंक देते हल। आई भौजी दिमाग हको कि पैदल हको दिमाग से जी, मतलब हमारी यह काम है कि रोज रोज कचरा बिगिए। आई जी तब एजा पड़ी काहे ले ज्यादा ज्ञान देवे लावो हो? तोरा से हम पूछे गेली हो हैं कि कहाँ फेंकेला है नहीं फेंकेला है? दोस्तारा घर बाटो जाके आपन ज्ञान हो, साफो सफाई के खुदे रखिए ध्यान हो। हमर घर इतना साफ सुथरा रखबो भौजी। जमा करो नहीं कचरा दुआरी है, भौजी गंदगी से फैलो है बीमारी है। तोहनी सब हमारा दोसर काम करे जाना है, बाहर कचरा फेंकना माना है, भारत को स्वच्छ बनाना है। कचरा फेंकना माना है, भारत को स्वच्छ बनाना है। कचरा फेंकना माना है। सुन जइबो गारी ज्यादा माथा भुकइबो हो, झाड़ुए झाड़ुए मार मार के खइबो हो। अभी ए बचवा ए भौजी बताओ की भौजी जाना हित में जारी होल होई सूचना डस्टबिन में है फेंकना कचरा कूड़ा है जातना। चिंटू अमित कौन ये डरामा है। अच्छा तोरा डरामा लगो हो। ए अमिता हम एगो बात कहियो, सबसे बड़ा कचरा तो ई भौजइये हो, चल उठा के एकरे बिक देबै। ए चाचा हमारा मम्मी को हाथ नहीं लगाना है। एकरा मार के ज्यादा नहीं बोलने तो साथे तोरो फेंक लेबो। ए भौजी लास्ट बार बोलो यो समझ जा। बाहर कचरा फेंकना माना है, भारत को स्वच्छ बनाना है। कचरा फेंकना माना है, भारत को स्वच्छ बनाना है। कचरा फेंकना माना है। अच्छा ठीक हो जी, कोशिश करबो। कि अगे मैं न न न न न न न न न आगे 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 पुजवा, थोड़ी देर में विदाई होए वाला हो। देखो जा जीजा जी के जुतवा रखल हो, चुपके से लेके भाग जाओ। और एक बात का ध्यान रखिया, 5000 से कम नहीं लेबे। आगे मैया आगे मैया, आओ बाऊ ओ बाऊ, अब चल जाइबो ससुररिया तो भैंसिया के गोबरा के उठाई तो बाऊ। अब खनवा के बनई तो गे मैया, फुटल का कढ़ैया अब के मच दोगे मैया। हे मेहमान तनी अच्छा से बच्चिया के ध्यान रखी है मेहमान। अजी बढ़वन मेहमान बढ़वन। अरे बाप बढ़िए कैसे, एक तो खाली गोड़ा तखने से सब मिलके घिंचले जा रहे हमरा। देखी तो हमारा गोड़ा में जुतबो नहीं है, कैसे बढ़िए जी? जूतावा देबो तब ने। जीजा जी आपका जूता मेरे पास है। हाँ ले, हमको नेक चाहिए तब आपका जूता आपको वापस मिलेगा। अच्छा ठीक है लीजिए, 1 2 3 4 5 6 7, ये लीजिए, खुश रहिए। अजी 100 रुपया क्या निकाल रहे हैं, हम 100 रुपये में नहीं मानेंगे, कम से कम 5000 लग जाएगा तब आपको जूता मिल पाएगा। अल्लाह 325 रुपया के जूतबे है और की तो 5000 रुपया नेग में दिए, रखला जूता हमरा नहीं चाहिए। बहुते पढ़लो गोड़ गैया, कौची करभो सब रुपया। बहुते पढ़लो गोड़ गैया, कौची करभो सब रुपया। नहीं नमरी तो निकालो बार बार जी, नहीं नमरी तो निकालो बार बार जी। जूता खोजे के, जूता खोजे के हम लेबो 2000 जी। जूता खोजे के हम लेबो 2000 जी। अभी रखो 500, रखो 500, काहे खाहो इतना भौआ, खाहो इतना भौआ। अभी रखो 500, काहे खाहो इतना भौआ। तोहर श्रद्धा देबो पूरा अगला बार जी, तोहर श्रद्धा देबो पूरा अगला बार जी। तोरा कीन देबो ए साली जी, तोरा कीन देबो सूट साला बहार जी, तोरा कीन देबो सूट साला बहार जी। चल तो बहाना नहीं पहला बेरी, पैसा निकाले में न करहो देरी। जेब हकै कैसे से मोर खाली, मान जाना बतिया हमार साली। अरे मन बोन बतिया तोहार जी, हाँ हाँ मन बोन बतिया तोहार जी। जूता खोजे के ए जीजा, जूता खोजे के हम लेबो 2000 जी। जूता खोजे के हम लेबो 2000 जी। कर पड़तो साली जी के खुश जीजा, बेसी न बनो कंजूस जीजा। चंदन से काहे गेलो रूठ साली, अमित नहीं बोलो हको झूठ साली। हमर बतिया न करो इनकार जी, हमर बतिया न करो इनकार जी। जूता खोजे के ए जीजा, जूता खोजे के हम लेबो 2000 जी। जूता खोजे के हम लेबो 2000 जी। पटरा पर भटरा राते मरल कई काचा कच रे। पटरा पर भटरा राते मरल कई काचा कच रे। कह सके धराला कौकी कैल गौ खाली टच गे। कह सके धराला कौकी कैल गौ खाली टच गे। पटरा पर भटरा राते मरल कई काचा कच रे। पटरा पर भटरा राते मरल कई काचा कच रे। सनिया की कैल कौगे रतिया, बोले ने गे छौड़ी सच सच बतिया। ऐसन दिल कोई पिया दरदिया, काम नहीं करे रे छोड़ा हरदिया। कौची हो लौगे छौड़ी जे चलो ही भचक के। कौची हो लौगे छौड़ी जे चलो ही भचक के। पटरा पर भटरा राते मरल कई काचा कच रे। पटरा पर भटरा राते मरल कई काचा कच रे। छौड़ी के तोरा से गलती, दिल को दर्द सहिया उहे चलती। इतने कहलिए कि सुता हो हटी, लगलै मारे उ बुताई के बाती। अमित आशिक चिंटू राजा दिल को लागे हूँ महच गे। अमित आशिक चिंटू राजा दिल को लागे हूँ महच गे। पटरा पर भटरा राते मरल कई काचा कच रे। पटरा पर भटरा राते मरल कई काचा कच रे। ए जी दुल्हा लला दुल्हा, लगन में आइलो ऑफर जोरदार, डॉक्टर इंजीनियर के साथ बेरोजगार। ए भाई हमरो बारे में बोलही ने, हम तो सरकारी नौकरी वाला है। चुप, कोटा झाड़ू बहाड़ू दे है और बड़का नौकरी वाला है। लेला जी लेला, नया ऑफर लेला। आगे माई आगे पूजवा, देखी नहीं कितना सुंदर सुंदर लड़का है, चल ही नहीं मोल जोल करबई, अच्छा लगती तो एगो ले लेवल जैती। आगे हमरा के कहोई कहीं नहीं तू अपन मैया के। आगे मैया गे की होलो बेटी? आगे मैया बाहर आई ने, देखी ने कितना सुंदर सुंदर दुल्हा बीके ले आइले है। आई माई, ई कैसन जमाना आ गेलै, दुल्हो बिके लगलै। ए भैया, हमरो कैसो बेचवा दिया भैया। चुपचाप बैठ। बहन को डॉक्टर इंजीनियर के ठिकाना नहीं, बेरोजगार बाप बिहे कर लूम ताल है। रुक, ऐसा को कर आ गए तो रखल जीतो। ए जी कैसे है जी? अरे की कैसे है बताइए तुम जी, डॉक्टर इंजीनियर वकील करा ले भो। अजी सुनो, हमरा बेटिया के सरकारी नौकरी वाला ही चाहिए, डॉक्टर वकील इंजीनियर ई तीनों के की रेट होई बताओ। आगे बेटी बोली ने गे। सरकारी वाला चाहिए बोला, भले होके हैंडसम तनी कम। अरे कलुआ तोरा की नौकरी हो रे? मास्टर ये भैया। सरकारी वाला चाहिए बोला, भले होके हैंडसम तनी कम। इनमें से किसका कितना वेतन महीनवारी है? ए डॉक्टर कितना महीना में कमा पोई? काट छाट के 3 लाख रुपया कमा ले। ए वकील तो हमू 2.5-3 लाख कमेबे करो। ये इंजीनियर साहब तो हम तो 4 लाख प्लस कमाते हैं। सुन लो जी, 4 लाख प्लस महीनवारी है सैलरी तो सुन लो। सबके तिलक के कीमत सुन ला। अरे कीमत 10 लाख एगो गाड़ी है, दुल्हा भिखारी है नौकरी सरकारी है, दुल्हा भिखारी है नौकरी सरकारी है। नहीं जी, तिलकवे ज्यादा बोल रहा हो। अजी चाची तो एकरा से कम में काजा मिल तो हमरा बताबो ने। खोजो अभी डॉक्टर इंजीनियर वकील वो भी सरकारी, बाप रे अब तोरा तिलकबो कम खोजो। ए मम्मी सुन ना, हमरा कैसनो दुल्हा चलतौ, खाली हमर कहना मानो आ तनी साड़ी माड़ी खींच देते। ए जी सुनिए, ऐसा वैरायटी के चाही बोला, मेरे अंडर में रहे हरदम। भैया हम सरियो खींच देंगे। ले जा फिरिए में करा बेरोजगार है फालतू, हरदम गोले पे गिरल रहतो बन के कुत्ता पाला तू। अरे सुनिए ना, हाइट इसका छोटा है ने, मेरा जोड़ी पहाड़ी है। हाल ले कैसे हो तो सुंदर भी खोजो, बतियो माने ला खोजो, अब पैसे वो देवल नहीं तैयार हो तो कैसे हो तो तुम ही बताओ। अरे भाई मैं सुंदर नहीं हूँ क्या रे? मेरे को भी बेचवा दो यार, मैं भी बिकना चाहता हूँ। भाग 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 साला भाग, रेटवे खराब कर देगा साला। अरे कीमत 10 लाख एगो गाड़ी है, दुल्हा भिखारी है नौकरी सरकारी है, दुल्हा भिखारी है नौकरी सरकारी है। ए जी सुनिए ना, एकरे तनी कम बेसी करके डॉक्टरवे के लगा दीजिए ना। अच्छा तो तू ही बताबन जी डॉक्टर के कितना देबो? आजी हम 5 लाख देवे ला तैयार ही हो। ए भैया हमरा 3 लाख में करवा दे। बहन कोटा पढ़े घरी तो भय चराबो नहीं बे, उ डॉक्टर है तब ना 5 लाख देवे तैयार है रे। तोरा बेरोजगार बा 3 लाख, तोरा 3 पैसा कोई नहीं देता। शादी के बाद मुझे देगा ना धोखा, कैसे करे हम इस पे भरोसा, मुझे यकीन दिलवाइए। कोट मैरिज कर लीहा कोटवा में जाई के, एगो कागज लीहा बनाई हमसे साइन कराई के। चिंटू राजा अमित आशिक आपका जिम्मेदारी है। अरे कीमत 10 लाख एगो गाड़ी है, दुल्हा भिखारी है नौकरी सरकारी है, दुल्हा भिखारी है नौकरी सरकारी है। चल भाई डॉक्टर के तो कल्याण होलो, भगवान अब तो हनी सब के निमा देव। ए लेला जी लेला, दुल्हा लेला दुल्हा लेला। केले के आबो है तिलकवा के चौका बिराजो है के रे चढ़ावो हई तिलक के करा माथे मौरी साजो हई है। के रे चढ़ाबो हई तिलक के करा माथे मौरी साजो हई है। आगे अंजलि आगे की गे की कहो ही? एकरा नीमन गीत गा के की सुना रहनी है? देखी तो एको सामान सही दिलकै हा? जे दिलकै ये सब डुप्लीकेटवे है, जे भी दिलकै ये सब डुप्लीकेटवे है। काहे हमरा जीजा के बहिन काहे खिसियाल है, का बात है? खिसियाल नहीं रहेंगे, देखिए तो एको सामान आप ओरिजिनल लेके आए हैं, सब तो डुप्लीकेटवे है, हैं? अच्छा हमरा लगो तू ज्यादा चिन्हो, तोरा चिन्हल भी आबो को जी। देखो तो सब ओरिजिनल है, देखो तो रायमंड के शर्ट पहनल खुनल भाई भाई तक पूछला हे जी। ज्यादा मत बोलिए, सुनिए। टीवी फ्रिज गोदरेज नहीं लेलो सिकड़िया जी। टीवी फ्रिज गोदरेज नहीं लेलो सिकड़िया जी। तिलक चढ़ावे आइल हो भैया के साला भिखरिया जी। तिलक चढ़ावे आइल हो भैया के साला भिखरिया जी। 10 लाख नगद दलियो साथे में फोर व्हीलर गाड़िया जी। 10 लाख नगद दलियो साथे में फोर व्हीलर गाड़िया जी। तब काहे कहो हो जीजा के बहिन भिखरिया जी। तब काहे कहो हो जीजा के बहिन भिखरिया जी। स्टील के लोटा लेलो चम्मच गिलास और थरिया जी। स्टील के लोटा लेलो चम्मच गिलास और थरिया जी। आबे में तनिको ल जइबो ने कैलो दुअरिया जी। आबे में तनिको ल जइबो ने कैलो दुअरिया जी। फुलही के लोटा है चम्मच गिलास है पितरिया जी। फुलही के लोटा है चम्मच गिलास है पितरिया जी। इहे उम्र में कमजोर कैसे भेलो नजरिया जी। इहे उम्र में कमजोर कैसे भेलो नजरिया जी। पोलिस्टर के शर्ट लेलो पैंट लेलो तोली सस्ता हुआ जी। पोलिस्टर के शर्ट लेलो पैंट लेलो तोली सस्ता हुआ जी। तनी सा पैसा चलते देलो हंसाए पूरा गौआ जी। तनी सा पैसा चलते देलो हंसाए पूरा गौआ जी। चंदन अमित नहीं ललको सामान सस्तौआ जी। चंदन अमित नहीं ललको सामान सस्तौआ जी। जाके बजरिया में पता करहो एकर भौआ जी। जाके बजरिया में पता